नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय्‌या ल्याः 2,75,330 म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयकथं सोमबार 3311 म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंकं 99 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 75 म्ह लंका अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,71,401 म्ह थ्यंगु दु। नेपालय् 895 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं छम्ह नं सीगु मदु। हिलावनाच्वंगु राजनैतिक परिस्थिति दथुइ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं संसदय् प्रतिनिधित्व याइपिं फुक्क दलया प्रमुख व पूर्व प्रधानमन्त्रीपिन्त सर्वदलीय सहलहया निंतिं ब्वनादीगु दु। राष्ट्रपति भण्डारीं थौं मंगलबार न्हिनसिया 4 बजेया निंतिं सर्वदलीय बैठकया ग्वसाः ग्वयादीगु दुसा राष्ट्रपति भण्डारीं शीतल निवासय् दक्व दलया प्रमुख व पूर्व प्रधानमन्त्रीपिन्त छलफलया निंतिं सःतादीगु दु। सर्वोच्च अदालतं नेकपाया एकता पूर्ववत यथा अवस्था हे लिछ्वयाबी धुंकाः एमाले व माओवादी बिस्कं बिस्कं पार्टी जूगु दुसा आः वइगु राजनैतिक परिस्थिति व संकटया निकासया बारे सहलह ब्याकेत राष्ट्रपति भण्डारीं नेतापिन्त सःतादीगु धकाः सीदुगु दु। पूर्व प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराईया स्वकीय सचिव रोशन पोखरेलं राष्ट्रपति कार्यालयलय् सर्वदलीय सहलहया निंतिं निम्ता वंगु धकाः जानकारी बियादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली व वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल दथुइया बैठक क्वचाःगु दु। पार्टी केन्द्रीय ज्याकू ढुम्बाराइ च्वंगु बैठकय् पार्टी खनेदुगु समस्याया विषयलय् सहलह जूसां नं छुं नं निष्कर्ष पिहां मवःगु उपाध्यक्ष भीम रावलं धयादिल। बैठकय् अध्यक्ष ओलीं राष्ट्रिय भेला स्थगित यायेत इनाप याःसां नं नेपाल पुचलं धाःसा थःगु पूर्ववत ज्याझ्वः याना तुं त्वःतेगु अडान काःगु दु। माधव नेपाल पक्षं अध्यक्ष ओलीं फागुन 28 गते याःगु पदाधिकारी खारेज यायेगु व थीथी प्रदेश व संगठनय् न्हूपिं नियुक्त यायेगु निर्णय लित कायेत माग तःगु दु। थ्व खँय् सहलह याये फइगु धकाः अध्यक्ष ओलीं आश्वासन बियादीगु दु। थः पार्टी छधी जुयाः न्ह्याःवनेत स्वःगु, तर ओली पक्षं उखेपाखे ध्यान मब्यूगु व सर्वोच्च अदालतया फैसला कथं 2075 जेठ 3 गते न्ह्यःयागु अवस्थाय् लिहां वनेत मस्वःगु रावलया धापू दु। अथे हे अध्यक्ष केपी शर्मा ओलीं थौं मंगलबारया निंतिं सःतातःगु कार्यदल भेला व चियापान समारोह लिसें केन्द्रीय कमिटिया बैठक नं स्थगित यायेत नेपाल पुचलं माग याःगु दु। नेकपा माओवादी केन्द्रया केन्द्रीय कमिटी बैठक स्थगित जूगु दु। पार्टी ज्याकू पेरिसधाराय् सोमबार च्वंगु बैठकय् 20 म्ह दुजःतय्सं धारणा तसेंलि बैठक स्थगित जूगु खः। न्हू सरकार दय्केगु खँय् मेमेगु दल लिसें सहलह व नेकपाया विवादय् सर्वोच्चयागु फैसलाया पुनरावलोकन या विषययात ल्ह्वनेमाःगुलिं छुं दिं बैठक स्थगित जूगु पार्टीया प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठं धयादिल। अथे हे सांगठनिक गतिविधियात न्ह्याकेत प्रदेश व जिल्ला तहलय् खटे याइगु व अनंलिपा केन्द्रीय कमिटिया बैठक च्वनीगु नं प्रवक्ता श्रेष्ठं धयादिल। माओवादी केन्द्र त्वःताः एमाले प्रवेश याःपिं नेतातय्गु लिसः मवःगुलिं थ्व बारे याकनं निर्णय यायेगु वय्कःया धापू दु। आइतबारया बैठकय् अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डं लिपागु राजनीतिक अवस्था व पार्टीया कार्यभार बारे रिपोर्टिङ यानादीगु खः। सगरमाथा आरोहणया निंतिं बहराइनया राजकुमार सहितया टोली नेपाः थ्यंकः वःगु दु। बहराइनया राजकुमार शेख मोहम्मद हमाद मोहम्मद अल खालिफा सहितया 16 म्हेसिया टोली विशेष विमान मार्फत नेपाः थ्यंकः वःगु खः। टोली 13 म्ह बहराइन रोयल गार्ड डिफेन्स फोर्सया 13 म्ह व स्वम्ह बेलायती नागरिक नं दु। आरोहणया टोली 8न्हुया दिं तक नेपाः च्वनीसा बहराइनया निंतिं नेपाःया राजदूत पद्म सुन्दा सहितया दूतावास परिवारं म्हिगः सोमबार सुथय् राजकुमार सहितया टोलीयात नापलानाः आरोहणया शुभकामना बियादीगु खःसा राजकुमार अल खालिफा सहितया टोली वंगु अक्टोबर लोप्चे पिक व मनास्लु हिमाल नं आरोहण यानादीगु खः। आरोहण टोली गोर्खाया चुम्नुर्वी गाउँपालिका वडा नम्बर 1 सामा गाउँया बासिन्दाया लागि निद्वः डोज कोरोना विरुद्धया खोप सहयोग यायेगु ज्याझ्वः नं दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।